देखी भैया यही चैत के महीना में मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के जन्म भइल बा। अयोध्या नगरी में देखी कैसी लोग गावता बजावता और आनंद लुटता। सुनी सुनी चैता के भाव में सुनाई सुनाई। चैता अयोध्या वाह व्यास वाह। मेरा माजी इन चैता है जन्म लेरा भाव बुझा भाव बुझा। घरे घरे बाजे लानंद धैया घरे जय हो जय हो। बाजे लानंद बधैया राम घरे घरे बाजे लानंद बधैया बाजे लानंद बधैया बाजे लानंद बधैया बाजे लानंद बधैया राम चैता अयोध्या राम चैता अयोध्या मेरा माजी जन्म ले राम घरे घरे बाजे लानंद बधैया बाजे आनंद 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 बधैया भैया बाजे आनंद बधैया बाजे आनंद बधैया राम चैता अयोध्या राम चैता अयोध्या में राम जी जन्म ले राम
घरे घरे बाजेला आनंद बधैया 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 रामचरित अयोध्या रामचरित अयोध्या में राम जी जन्म ले राम घरे घरे बाजेला आनंद बधैया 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 बोलो सियापति रामचंद्र की जय है चैता है।